सरकार पूरा छत्तीसगढ़ के हर घर में अगर भांचा है तो अब्बड़ घूम घूम ले ढांक डरे। कैसे देखो ना। भाई, ओतकी पार रहन दे। ओ ढांकथे। भांचा के रूप में आओ। टमाटर चटनी बनाहू? हाँ। एमा का डालहू? एमे मिर्चा, मेथी, नवही। अउ बटरा वो? बटरा नहीं डालो, छीटा नहीं मारो? खीरा नहीं, खीरा। खीरा? खीरा वाला। छीटा वाला? ऐसे का? होती जाही ना। तोर मइके कोन गाँव दीदी? करकरा। करकरा च वो? हाँ। मैं धोखा च खात हूँ का, बिकट करकरा वाला मन ला पूछत हूँ। तो ससुरार घलो इंचे च हे। ये तीसरा घांव पूछत हूँ एला, मतलब दू झन पूछ डरे हूँ। तोर मइके कोन हे वो गाँव हे, करकरा च से कहते। मोला तो माथा धर के बैठे लाग गे वो। आनिया, आनिया। त का ननपन में तुहर मन के बिहाव होगे रिहिसे? अब हाँ, ऐसे कहते ले। नहीं, पहली काहे ननपन में नहीं मांग रहे थे का? एदे ल हमन मांगबो कैसे कि के नत्ता गोत्ता। अब काहे, ओ सुन ना महतारी, गाँव में रहे ना, तो सब संग रिश्ता नाता बनी जाथे। भाई जात सगा हे, तो कहाँ घूमत रहबो? तेकर ले गाँव में मांग रहे थे, जैसे कि पहली सियान मन करे। संख्या ज्यादा बढ़ गई भैया। हाँ, और जगह कम है। हाँ, जगह कम है। तबे कुचुर काचर हो जाथे। याद में देखा था तोला। हाँ, इले गोठिया बने गोठिया। हम खमरिया का। मइके कहाँ है खमरिया? हाँ, खमरिया। करकरा म ससुराल है। अच्छा, तो तुहर मइके में इसने होथे कि नहीं हो रामायण? होथे, होथे ना। तब ये रामायण है ना, हाँ। 9 दिन ले अखंड रामायण होथे। वहाँ? हाँ। और भंडारा? भंडारा रथे ना। ऐसने रथे कि एकर से ज्यादा रथे? एकर ले रथे ना, ऐसने रथे। ऐसने रथे। टमाटर चटनी, प्याज भाजी। अच्छा, एक दिन के भंडारा में के ठी सब्जी बनथे वहाँ? चार ठन चुरथे। अब यहाँ तो आठ ठन चुरथे। हाँ। कतना फरक है? एक, एक। अच्छा, वहाँ कतिक हे तुम्हार सगा मन ह? वहाँ सगा कम है। ये ज्यादा है, वर्मा। गोंड़ मन ह? वर्मा। वर्मा? अच्छा, ठीक, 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 ठीक। तोर मइके कोन गाँव है दीदी? तोर मइके कोन गाँव? अच्छा, ई लोहजर। अच्छा, त उंचो इसने रामायण होथे? अउ उहाँ कतिक आदमी रथे इसने रामायण होथे त? अइसने रथे ना। अइसने रथे ना? अच्छा, त जैसे अगले साल बर तुमन अउ का का दान करहू या सहयोग करहू? ते पहली बता दीदी। हाँ, कैसे रंग के सहयोग करबे अगले साल अउ? हाँ? अभी वो सब नहीं बता रहा हूँ भाई, नहीं। हाँ, हाँ, हाँ। करबो जो अपन मन है। जैसे अभी तन मन धन देके करत हो, त एकर से मैं पिला के सहयोग करबो। ऐसे नहीं है का, आदमी पैसा दी तबे सहयोग नहीं होय, आदमी सामान दी तबो सहयोग नहीं होय। चल ना, रायपुर में लेगत हन, 1-1 लाख पैसा देथे, लेकिन जब तक के जनता के सहयोग नहीं मिले, तब तक कार्यक्रम सफल नहीं होय। ऐसे है का? नहीं, अपन बोल के नहीं, अपन मन ही चाहे, कतको दे सके। कतको इच्छा दे सके। सत्संग के बात है का? अच्छा, एमे एक ठे अच्छा बात है कि पिछले साल तुमन करे हो, है ना? तो वो आयोजन ला केवल गांव के मन बस जानथो, लेकिन तुहर गांव से हमर गांव 8 किलोमीटर है, लेकिन हमन नहीं जानन करकरा म रामायण होइस कहिके। लेकिन ए दारी छत्तीसगढ़ नहीं बल्कि पूरा भारतवर्ष जानी कि करकरा में 3 दिन के भव्य रामायण होथे। काबर अब हमर चैनल के माध्यम से जन जन तक जही, अउ मन देखी, अउ तुहर मइके वाला मन ल बताहू कि रंगो 36 रंग चैनल में हमर रामायण ला देखू, अउ हमू मन आबो अइसे कहिके। तोर का नाम है दाई? मोर नाम राजबाई। राजबाई कि रातबाई? राजबाई। राजबाई, हमर संग में राजबाई है अउ एकर नाम ही में राज छुपे है। ऐसे कतिक दिन हो गए यहाँ आए तोला? के साल हो गए बिहा करके आए? मैं तो गाँव में था, मोर मन के। हेर फंस गए मेरे इस चक्कर में। अच्छा। हाँ। अच्छा, तो यहाँ रामायण देखे ला आओ सब? ससुरार भी इंचे, मइके भी इंचे। तो इसने के झन होई, वो ससुरार इंचे, मइके इंचे। पूरा बस्ती है। चलो। पूरा बस्ती। पटई समाज ज्यादा है भैया। हाँ, हाँ, हाँ। त संखिया हे ना, अब बेटी माई मा जेकर नता हो गई, हाँ, हाँ। त इहाँ वो हा अपन दे सकथे। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। हमन उसने करथन, हमन उसने करथन। संख्या बढ़ गे ना, त पटई समाज हमरो में चलथे, हमरो में चलथे। हमन गोंड़ अन। हमन तो हमर फूफू के बेटी लाने हन गा। अब कहाँ खोजत रहिबो लंडा दुनिया भर ले सिकी के। है? मोर गाँव? मोर गाँव पाटसीनी। ना, तो तोर नतनी ला तें नी जानबे, मैं कइसे जानहूँ? कदे करा हे घर ला बता। मौली करा। वाह, मौली तरिया में वो। ठाकुर दिया करा। का सगा हे, का सगा हे वो? पटइल हे। स्कूल करा। कका ससुर मर गे। हाँ, सिया परिवार ला कथस। त येहू हरे वो उसनेच वाला ये दे। बहुत, बहुत उच्च परिवार ला पूछत हे, तहूँ उच्च परिवार ला पूछत हे। त नी बने भैया उसने। त ले ओमन आही ना त कहू, तुंहर गांव के सरपंच आय रहिसे अउ सबके वीडियो बना के लेगे हे कहिके। ठीक हे? हव।